अमड़ आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां वाह वाह जी जल आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह अमड़ आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह जी जल आमिना नालो मोहम्मद मुस्तफा अरबी नबी खैरुल वरा नालो मोहम्मद मुस्तफा अरबी नबी खैरुल वरा तोखे कयो मौला अता अहमद इमामुल अंबिया तोखे कयो मौला अता अहमद इमामुल अंबिया किस्मत भली तुंहिंजी मञा किस्मत भली तुंहिंजी मञा महबूब जी मिठड़ी अम्मा किस्मत भली तुंहिंजी मञा महबूब जी मिठड़ी अम्मा तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह अमड़ आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह अमड़ आमिना तो सान पुजंदी माओ का तो आजणियो नूर हुदा तो सान पुजंदी माओ का तो आजणियो नूर हुदा अजमल नबी अकमल नबी अफजल नबी माहिल का तो सान पुजंदी माओ का तो आजणियो नूर हुदा अजमल नबी अकमल नबी अफजल नबी माहिल का रहबर रसूलुल्लाह जी रहबर रसूलुल्लाह जी तू मां थी कुर्बान था तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह अमड़ आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह जी जल आमिना जैते नुबुवत थी खत्म तैंखे ॾिनो तो आ जन्म जैते नुबुवत थी खत्म तैंखे ॾिनो तो आ जन्म बख्तन में तोखे आ मिलियो मिठड़ो मोहम्मद मुहतरम बख्तन में तोखे आ मिलियो मिठड़ो मोहम्मद मुहतरम तो झोल में अरबी झलियो तो झोल में अरबी झलियो छा मर्तबा तुंहिंजा दसियां तो झोल में अरबी झलियो छा मर्तबा तुंहिंजा दसियां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह अमड़ आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह जी जल आमिना हथ जो इशारो जंहिं कयो थी चंद्र भी अध अध पयो हथ जो इशारो जंहिं कयो थी चंद्र भी अध अध पयो शजरन चयो पत्थरन चयो आही मोहम्मद तू सचो शजरन चयो पत्थरन चयो आही मोहम्मद तू सचो पूरो मलक इंसान जिन पूरो मलक इंसान जिन परवाना उन जा थो मञा के हथ जो इशारो जंहिं कयो थी चंद्र भी अध अध पयो शजरन चयो पत्थरन चयो आही मोहम्मद तू सचो हूरो मलक इंसान जिन हूरो मलक इंसान जिन परवाना उन जा थो ॾिसां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह अमड़ आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लाल आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां जंहिं ते लथो क़ुर्आन आ रब जो थियो मेहमान आ जंहिं ते लथो क़ुर्आन आ
फलकन जो छो मेहमान हुआ दिल बर नबी जे दर थियो जिबरील भी दरबान हुआ दिल बर नबी जे दर थियो जिबरील भी दरबान हुआ सो सोहणो भांगे में मिली सो सोहणो भांगे में मिली लख लख मुबारक थो चवा तो लालो अहिड़ो ॼणियो सदके दुनिया हुन तां कया वाह वाह अम्बड़ आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लालो अहिड़ो ॼणियो सदके दुनिया हुन तां कया वाह वाह जी जल आमिना। मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को भी दबाएं।